कर देता वाह एगो बिरहिन बेचारे घरे दरपतारी कुहकतारी बॉक्स में अगला बॉक्स में रोतारी अपने राजा जी से कहतारी कैसे कैसे कौने भाव में कहतारी कौन भाव में हो खिसिया तरह मेहरा रुआ का मरदा आहा ए महाराज उहेला ररौहे धोइले रहेला कि पिहिया पौरा हो रे चुमा लेवहु ना जाने रे चुमा लेवहु ना जाने इहे हो जाई ये हो यहाँ के ई मन रहेला यहाँ के उ मन रहेला ये होई हमरा तो कुछ दोसर मन हमरा उल्टी खाली मन भइल जो जीरा एगो लड़के के शादी आहा लड़की के एगो औरत के बियाह हाँ नए नए भइल बा हाँ लड़का से ना भैंसा से हिकर फल में एगो मुर्गी से हां ये अंडा भी डरेला एगो लड़के के शादी हाँ नए नए भइल बा हाँ जान जाए सोहागे रात के बात होटे हाय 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 औरतिया गइल बिया हाँ देखलस जे ओकर सखिया भेटाइल बिया हाँ सोहाग रात के बात हाँ आमना रे लगे अपना सखिया से पूछतिया ए सखी ए सखी आ सखी आव हेने आओ और हम उनकरा खाने फेल नहीं खी आओ तोरा के सियान कह देम सामने के आओ ना अपना सखिया के लगे गइल बिया आओ कहतिया ए सखी ए बोला ना ये सखी देखो तनी चेहरा पे बड़ा स्माइल बा ए तो रही काहे ना हमार भतार हमरा के खूब मानेला तीनों टाइम बड़ा खुश लगत तारू हाँ मान जा ए सखी हाँ अपना ससुर के समाचार कह हाँ अपना ससुर के समाचार कह तेरा मारा ठीक मिलो बड़े बोला का कही ए सखी ना कहबू तू गिल दे खा जा सो हम ससुरा के हाल चाल सब निमन बा काहे से कि हम जोन भतार जी बाने भतार जी अतना नु माने वाला मिलल बाने हैं? बानी हनुमान जी यहाँ गादा लेके भाजो यहाँ के हमर भतार जी तो भतार जी आहा सिगरेट पी साथे के साथे कसे। 4 गो देवर एगो ननद एगो ससुर आ एगो हमर सासू जी हमरा के सब केहू मानेला तोर ससुर तोरा से प्यार करेले करे ले बेटी समझ के बहु बहु अरे इनकर भतार तो सिगरेट पी के कसेला नॉट बोल्ट नॉट नॉट बोल्ड ए सखी मिस्त्री तब तो बड़ा चानिया काटत हो अपना भतरा के संग है हम अपन दुख के तना ले कही अरे कहो ना ए सखी बोलो हमनी के खेलनी स कूदनी स एके संगे खैनी स पियनी स एके संगे धीरे धीरे से आनो भइनी स एके संगे बियाहो शादी भइल एके संगे सोहागो रात भइल। हाँ गुड्डू के बाबू के संग कृष्णा जी संगे ए सखी हाँ जी हम अपन मरद के दुख कतना ले कही उ त ऐसन मिलल बारे हाँ हम नए नवेले घर में के दुल्हन कैसा उनकरा के समझाई कि तनी सुधर जाई अरे साहब